बोला बोला छत्रपुरा की देवी माई की। लागल बा भीड़ बड़ी भारी, कैसे के जाई नारी जी। लागल बा भीड़ बड़ी भारी, कैसे के जाई नारी जी। मैया के दर्शन करा दी, कैसे आरती उतारी जी। मैया के दर्शन करा दी, कैसे आरती उतारी जी। देखी माली लेके आवेली, चौका पुरौते माई मालिनी पे भावेली। हाँ अड़उल के हार देखी माली लेके आवेली, चौका पुरौते माई मालिनी पे भावेली। हाँ देवलोक से चलली हम मैया जी कोई के तैयारी जी। मैया के दर्शन करा दी, कैसे आरती उतारी जी। मैया के दर्शन करा दी, कैसे आरती उतारी जी। दर्दी सैया नीरज निराला, कहलो पे रउआ ना तनिको बुझाला। ए जी संदीप दर्दी सैया नीरज निराला, कहलो पे रउआ ना तनिको बुझाला। ए जी बतिया का हल्का बलम जी, ना ऐसे रोज तारी जी। मैया के दर्शन करा दी, कैसे आरती उतारी जी। मैया के दर्शन करा